जंहिं रखी उम्मीद अल्लाह सां रब बि भाईंदो सो। जंहिं सिर्फ़ सिक सॼण सां सुप्रीं बि सारींदो सो। जंहिं माफ़ी मञी मन सां मालिक बि मञाईंदो सो। जंहिं साहिबी कई सम्झ सां इज़त बि आणींदो सो। जंहिंजो साथ सब्र सां पग बि पाईंदो सो। जंहिं इंसाफ़ कयो अदल सां मेवो बि खाईंदो सो। जंहिंजी मोहबत माण्हुनि सां मुराद बि माणींदो सो। जंहिं इख़्लाक़ भलो इंसाननि सां पाण बि वणाईंदो सो।